जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबको राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सगाई में जात हो कहिके। त हमन कहाँ जात हन संगवारी हो ला, वीडियो लास्ट तक बने रहू, तब पता चली। अउ ए कोन हरे जानत हो का? बहुत अकन वीडियो में देख ही डरे हो, ब्लॉग में। कोन हरे स्नेहा? कोन हरे? अच्छा, छोटू हरे बात, हमर घर के ना छोटे सा, थोड़ा बड़े वाला लइका। अउ पहुंच गए सगाई में, सगाई हो चुके हे। ए हरे मोर देवर जैसे भाई, अउ एला तो आप मन जानत हो, अउ ए मैं हरों। अभी दिखात हों मोर ननद मन ला मैं ह। त संगवारी हो, अब टाइम हो गे फोटो सेशन के, त हमन फोटो खिंचवाए हन। देख सकत हो कितना प्यारा लगत हे हमर बाबू के बुआ ह। तो एक हबड़ी बड़ी माँ हरे, जे ह सबो चीज ला खाड़ रहे, वीडियो बनाही कहि के। अब ए हरे दादी, ए अच्छे लड़की हरे, देख अभी ये देखा कना खावत हे। हाँ। अब ये माल देख, लुका खावत हे, तीन हाथ झोंकार रहे संगवारी हो, काय बताबे। ए छोटू, जा पानी ला दे। एमन अतना पी पी थक गए कि एमन ये पानी मंगावत। ए, अरे वाह। एला वीडियो बनाए बर शरम लागत संगवारी हो। खाना खाए के बाद ए ह खावत हे गुपचुप। एकर पेट में कतेकर जगह हे, कोन जनी, भगवान जाने। अउ मुँहू देख नान चुन हे, अउ बड़े जान गुपचुप ला खावत हे। देख सकत हो संगवारी हो तुमन। अउ ए ह गुपचुप एक ठन खाड़ रहे, अउ दूसरइया नंबर ए दे बड़ी माँ ह, तभो ले नी मिलत, ललचा गे बिचारी ह। अतना गुपचुप खवई संगवारी हो, पूरा गुपचुप ला सिरवा डरिस हे, देख सकत। ए दोनों बहिनी एमन गुपचुप ला पूरा सिरवा डरे हो। ए जाने मत कोई ह कहीं अलग अलग जगह खड़े हो गए, देख एक के संग चोरी पकड़ा जी कहीं। अउ ए हरे बाबू के चाचा, हमर गांव के हरे, जे हा गुपचुप देवत रहिस हे मन ला, अउ सबको गुपचुप ला सिरवा डरे। एला जानथो, एको ब्लॉग में नहीं आए, लेकिन जानत हो बहुत झन मन ह। ए हरे हमर घर के बाऊ, बाऊ जेकर इही साल शादी वादी करबो कहात बड़े पापा हा, एकर बर लड़की वड़की होई त बता दू, पटेल हरे। खाए पिए के बाद हमन बहुत ज्यादा थक गए रहे सगाई अटेंड करे के बाद। हमर ब्लॉग अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अउ कमेंट में मोर ननद मन ला सगाई के बधाई दे दूहू। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।